देनी ना जी मंच बजे सुत गइल उजनी है ओकर गीत गौन खत्म हो गइल बोली रुबा का हमरा का बोलले बनी हम बता दी हां मिलाओ पॉइंट को नोट किया जाए हां ये चमचा चुप है हां पर ये सब कटोरी फुटुर फुटुर कर रहा है हां ये चमचा चुप है पर ये कटोरी फुटुर फुटुर कर रहा है तो नहीं मारेंगे नहीं मुआएंगे सिर्फ अगल बगल डाल डाल के छटकाएंगे इहो ठंडा तेल लगा लगा रुक रे काल बा मंटू काल बा हो देखो मंटू का मंटू हई जवन छदवाले बड़ा हां ई कबो दांत में गड़ी जाए हां कह तरी की ए राजा जी आए हमारा पैसा ना चाहिए का ए राजा जी बोली ना हमारा गहना गुड़िया ना चाहिए ना ए राजा जी बोली ना पतई बाहर के लिए आइबो हां तो हम जानम कि हमारा कुल धने बाहर के दे दे रह तने हटाओ ये हमारा मंडली में ही रहे उठाता स्टार्ट कैमरामैन फोकस कीजिए उठकर बैठो बैठो का कहलोगा कि कुछ ना चाहिए ना रुक रे गहनो ना लेबो ना साड़ियो ना लेबो ना आ खइबो का दाते सही चबा चबा हम मांस ना ना हमार हई मासवा खइबो बाबा जब हम रहबे ना करो हां अच्छा खासा हम ही एजा रही हां तो पेट तार भर जाई ना आए पैसा कमाई जरूरी बा नो हां भोजन हां आ साथे साथे भोजन हां आ भोजन के साथे गजन तीनों जरूरी पड़े प्रणाम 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 जननी हां मनीषा जी जी हत्ती मुट्ठी मुंह ले ले बड़ी हां मात्र हत्ती मुट्ठी हां अब बात होते है तो लगत तरी बोले हां देखो देखो कहियो काचा केरा मुंहवे में डाल दे कि निकलबे ना वो कहियो ना पाकी ना निकली मानने हमारा डॉक्टर साहब निर्भय सिंह भैया बड़ी बड़ी रुपया पुरस्कार दिले अब तनी बेरा के गीत गाउने पहले गावे तो नृत्यांगना मार्केट में घरी देखे लेडीज ना रही ने मनु हां सुनो बाबू हां जी तो गीत संगीत ना हो ना बाकी ये घरी लेडीज चाहिए हां अब तो हमारा हमारा ना ना ई हमारा शौक होता का कि कहीं हई हो छके है तो कहीं उहो तो छका ना हो हाजी मेहरारू के लक्षण हइसन ना हो ना वो घुलटिया मार के वो गुलटिया बे मरद के केहू है वो गुलटिया नहीं के मार हमार अंजलि मार दी है ना इनका रीढ़ टूट जाई हां बाकी हई बाप रे मंटू भैया बे कबो कबो तो हई फड़क कभी कभी चला अब तनी गीत संगीत के बेरा मेन से दिखाओ अर्जुन को लगाओ अर्जुन को चला हेलो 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 बेस अव्वल खाटी बेरा भइल बा हमरा लायक गावे लायक कौना सुहागिन के साथ ना हो हां कौना औरत के इच्छा ना हो हां कौना मेहरारू के मन ना हो मुखिया जी आए जे हमरो मर्दा हमारा संग ही घर ही रही आए हाय याद क के कहत का भैया का भिखारी बाबा के रचना हो हां शेक्सपियर मलिक जी वाह जेकरा के नइखे जानो देश ना विदेश तक सभे जानता तो तनी हे मलिक जी के ओ जानकारी हई त 3 दिन के जोगी आजो हन के जट पुराए लगा जेकर विदेश तक गीत बाजल धनी हरे हमर भिखारी बाबा आए हाय हाय भिखारी ठाकुर के गीत दो चार गो याद करी निमाना का हां का कहले रहल है बाबू पिया कहले बाहर रा जाई अरे कुछ दिन में लौट के रे आई
यार सजनी रे सुकावा बुका पिया छोड़ भागल यार सजनी रे सुकावा बुका पिया छोड़ भागल औरत कहते कि बोलमुआ बात हम पहले से जानती तो करती का जाय नाही हिंदी का बहु पहले से जाय नाही हिंदी का बहु अरे पहले से यार सजनी रे पहले से तनी भर रही थी जागल गीत संगीत श्रीमान सुन भैया उप मुखिया जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हार्दिक स्वागत बा वंदन बा अभिनंदन बा गीत संगीत कोनो कन्या पुत्री के खेलना ना कि चारी गो लयदारी याद कर लेने अब मार्केट में बिकात फिरत नहीं ई लेडीसन के चीज ना हो हई जवन दुगोला तो लेडीज के चीज ना हो ई जेंट्स के चीज हो जेंट्स के ई लोग चारी गो गीत याद कर लेता अब मार्केट में कूदल फिरत लो जाना चलो नो कि हमार रोजी रोटी चलता चली निमन कहियो निमन रही बौर का एके हला भसी न तो भसी मनीषा जी रउआ के लेके कह बहुत सुंदर पुरस्कार श्रीमान हमारा भैया राहुल भैया नो मोनो भैया मोनो यादव भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक स्वागत बा ग्राम मुइया तमाम श्रोता समाज बन रही हार्दिक स्वागत बा काहे घर नाया गाना भावे सोच सोच निकलो भाग जवन हम रखिले तवन असली रखिले तनी निमन निमन याद करे बा ई रजा जी अभी हमरा करवा जानत नहीं की अभी हम कुंवारे बानी दहियो बताओ हम संतोष पागल ना है घर नाया गाना भावे सोच सोच घर ना गाना भावे सोची सोची निंदियो ना रे ए डॉक्टर साहब यार सजनी रे इहे सोची मानवा भलो बे बाहर कहता भिखारी कहता भिखारी कहता कहता भिखारी दास जेकर दिया राम घर बारे खास रहो वो जब जाति से मतलब नहीं ना कि भिखारी ठाकुर नाई हो ओजा मतलब नहीं के मतलब कहाँ बा सिवान छपरा ई एगो ऐसन जिला हो एह जिला के महेंद्र बाबा फागू बाबा सुखनंदन चाचा शेक्सपियर राय बहादुर भिखारी ठाकुर ई गीत संगीत के नैहर एजा मान सम्मान ऊंचाई तक बोल बा ओजा ध्यान काहे कहता भिखारी दास दिया राम भला
अर्जुन बेटा किया रे सजनी रे सावली सुरतिया मन में लागला